हम पहले कहते ही हम नहीं कहिए कहानियों सब हकाम, लेकिन ये निश्चित है कुछ न कुछ सब हकाम। एक दफी सम्मेलन लगल हले और मीडिया सवाल हला अभय जी कालकिन ओरा में की जे पत्नी के बात पर रहो है एक लाइन में, और जब पत्नी के बात पर नहीं रहा एक लाइन में 1000 आदमी 999 आदमी एक लाइन में, एगो अकेला एक आदमी हम ओकरा मानू कहले हम अकेले हो गए। 999 आदमी जब पत्नी के बात पर हम जब पत्नी के बात पर आइलो मीडिया कहले भाई साहब बताइए कि आप पत्नी के बात क्यों नहीं मानते। हम कहले कैसे पता चलो कि हम नहीं मानो ये तो लेनिया लगल है पत्नी के जब बात मारो वो लेनिया में अजय मानो जाए ये लेनिया में तो कहली कि एकरे तो पता चला तो कहली नहीं वो बात नहीं है। हमारा पत्नी कल के देखा जाए भीड़ भाड़ तो नहीं रही करीम रही माने हम ओकरा से छूटल नहीं है, हम पत्नीये के बात मानो ऐसा बात नहीं। एक दफे की कहियो कभी सम्मेलन से एलियो संध्या के रतिया खबर जोरिया रात घरा गेलिए तो जिरी कम जना घर करिए जी 1000 रुपया दे जे कहे जी वो चश्मा बने कहलिए जी हम कितना खराब लगे देखे जो चश्मा लगा तो दूसरा को देखबो कली वो बात लेने दोसर के देखे लेकिन चश्मा नहीं मांगले दूरिया सामने जी कम जना कन्ना पकड़ के अले ले चल गेलो छत्ता पर कल के बताओ तो की है बताओ तो कहली कि चांद कहली आओ के कहल को आओ कितना दूर तब एक दफी बहुत पहले के बात है जी शादी नहीं होले कपड़ा खींच रहा अपन पेटा से खींच रहा एगो साथी हमरा फिर एलखिन अनिलानंद जी कहथिन की भट्टा जी की करलो हम कहली जनाब ने अपन पेट से खींच रहले कहल महाराज जी सदिया करलो मरिया हो गेलो है सदिया करलो मत करनो घावली कपड़ो खींचतो जी कहलकिन हम की सब सोचले ठीक है कहो तनो मरिया पार कर दे के कर तो हो गेली सदिया ठीक है 6 महीना के बाद फिर सती भाई अनिल फिर कपड़वे जब संजोग से फिर कपड़वे खींच रहा कह के देखो आई जी जे शादी तो कर लेला ओकर बाद तो अपने से अपना शर्ट पेट में खींच रहा कहलिए कि गौर से देखो शर्ट पेट नहीं है सारी बोलो ये बात नहीं है हम कम बड़ी पत्नी बात थी। देखो दशहरा के टाइम चाहे होली के टाइम कोई भी टाइम आवो को हमार हपटी पर कितने कुछ मांग हुई जाको तो एक कहानी में कविता है सुग्रीन कन्हैया बड़की भौजैया ने छोटकी भभुइया सबसे सुग्रीन को हमरे कन्हैया वाह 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 बड़की भौजैया छोटकी भभुइया सबसे सुग्रीन को हमरे कन्हैया परब की आइलो नखरा देखल को और नया साड़ी लावे खातिर हमरा कहल को हमर तो हो गेलो बुरा हाल कहलियो कि लाद वो पढ़े साल अब ये ना दशहरा में नई का साड़ी ले लियो पहना के सबसे बजरिया में घुमे लियो गेलो गोसा हमरा से नहीं गेल को बात और जरी सा छुलियो पर चला दल गोला तलिया जरूर मारल करो जरी हमरा से नहीं गेल को बात और जरी सा छुलियो तो चला दल गोला तो डांटबे नहीं मार दे तो डटलियो तनीसा तो गेलो रूस डटलियो तनीसा ओकरा तो गेलो रूस और फिर कितना माने लियो तो जा गेलो भीतरा में घुस अब तो हो गेलो भर के लफड़ा पीछे पड़लो सब हमरे कपड़ा बर्तन मैजे के लगल हलो ढेर तैयो हम नहीं कैलियो देर बर्तन के मैज के और खइयो बनैलियो तब जाके प्रेम से कन्हैया के उठेलियो उ जैसी हमरा देखल को चिल्लैलो बाप रे बाप ई सुन के तो हमर दहिए गेलो लेकिन हिम्मतगर है बहुत कम डरो तैयो हिम्मत बांध के कन्हैया से कहलियो कि चला न खाए लगी खैया बनैलियो तैयो हिम्मत बांध के कन्हैया से कहलियो कि चला न खाए लगी खैया बनैलियो कहो तो घर में जी परिला दहियो अब अपने से नहीं खेवा तो हम ही खिला दहियो तैयो हिम्मत बांध के कन्हैया से कहलियो कि चला न खाए लगी खैया बनैलियो कहो तो घर में जी परिला दहियो अपने से नहीं खेवा तो हम ही खिला दहियो
निपोर के अपन मुंह खोलल को अखिया तरेर के खटखटा के बोलल को हमर साथे दैया दुखा है तोरा खैया सो अजी तोरा तो लगोते कहिया ही मर जाए और नहीं मरे तो घर से केनो चल जा मुदा सुन ले हम नहीं मरबो हम केनो जाइबो कतरिया नियन पेड़ पे तोरे ही खाइबो वाह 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 क्या खूब बल्कि छोटकी थोड़ा बहुत दिन पहले चलखिन हाल 71,000 हने को मोटरसाइकिल पर पहुंच जलखिन हाल ई लगी अब नहीं कर हो दे नूरानी तेल लाहो और हमार साथे दैया में लगा हो तो परसल का खैया हम उठ करके खाइबो नहीं तो सुन ला भूखले पेट मर जाई वाह क्या खूब सुन के ओकर बोली मन गलो सड़क सौसे दैया हमर बिजली नियन गलो झनक जवान के दौड़न हंगामा मौसी भर तेल ले लियो और अगर सौसे दैया में लगा लियो तो तनैया तनी सा डरिया ठीक हो कुछ तो तनैया तनी सा डरियलो ई देख के मन हमर बड़ी हरियलो कि अब लोग ठीक हो तब कन्हैया तनी सा डरियलो ई देख के हमर मन बड़ी हरियलो ओरा प्यार से कहलियो कि तोरा कुछ हो जइतो हल तो हम कैसे रहतियो वाह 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 तोरा कुछ हो जइतो तो हम कैसे रहतियो हल तोरा बिना दिन रात हम कैसे सहतियो हल कहल को घबराने मलकिनिया कहल को कि घबराने अभी हम नहीं मरबो अगर मरबो तो पहले तोहरा मार के मरबो अगर वाह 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 बहुत खूब